भगवान की। मार काईच कोनी केणो पडरो। हा नी। मार एकच केणो पडो फक्त। काई? रमेश महाराजेन। बोल। वो काई किनो की मंदोदरी छोरी छेनी। हा नी। म मान्य करतो की वो ऋषीन कन गयो, पण रावण रक्त लायो, पछ वोर लंका मेलो, पछ वोर मंदोदरी पीदी, पछ वो गर्भ हेयो, पण रावण भारत जा मेलो तो, पछ वो जेको जनक राजा जेको खितीम घालन आगो, पछ वो सीता जन्मे नाही। ये मन मालम छ, पण तू नो का किनो की मंदोदरी छोरी छेनी। शाबास, मोटो मोटो घासे को तो रे। म फक्त ईज विषय केरो तो। वाह। जे म मारा रमेश महाराज रिसा गे। हा। करतानी केत दादा। काई? जगद्गुरु सेवालाल भगवान की। माटीरो पुतळा माटीम रे जाय, ये सोने सरी कोई अंगार का। कर कोनी मोदी कनाव जा। कान मिठो बोलन थोडा दाम तारी चाय। ए माटीरो पुतळा माटीम रे जा। ए झिलगरी। हा। कर कोनी मोदी कराव जा। कान मिठो बोलन थोडा नाम तारी। ओ, ओ, माटीरो पुतळा। मठीम मर जाय। ए मठीम मर जाय। आवे। सोने सरीको देह कोनी है ना एकदम। आगार खाय। अरे कळा कोनी मोती कनाव जाय। आवनी। पण मिठो जे बोल्या, आज जे आपण शब्द नाक दिने। गिलार रे जाय। आणि म जर आज मरगो दादा। हा बर। तू सवार नाम तरी रे जाय, नाम तरी। रे जाय। माटीरो पुतळा माटीम रे जाय। ए सोने सरी कोई अंगार का। कर कोनी मोदी कनाव जा। ए मिठो बोलन थोडा नाम रे। ए तीन गुण दिया ये माईर पेटो। लगान दिया हे नारे को जो। कुपा फेरो वाटा वाटा बोला बोला का। ए सोने सरी गोरे अंगार का। कर कोनी मोती कराव जा। ए झिलगरी। ओ, स्वतः मोठो पण मत कर रमेश महाराज। खाली। म कोनी केरो की म तासीन मोठो छू, म तार आपण 3 वर्ष हेरे, फक्त 3-4 वर्ष भजन करेन। खाली। तो मान्य करायची, पण खरो खरो तरी बोलतानी जा। खाली। समझे हे नो। हा। बरोबर छे कोनी काका? करतानी म कूचू। काई? अरे तीन गुण ये माई भेटेच। हा बा। बरोबर। आपण एन काहीतरी खोज करिया। हा। काहीतरी संतरी चरणीम जाया। हा नी। जना आपणो काहीतरी विलन हे जाय, विलन। हे जाय। माटीरो पुतळा माटीम रे जा। ए सोने सरी गोरे अंगार का। कर कोनी मोती कराव। ए झिलगरी। तारो नाम रे। तरी फुट जाए, फुट आणि फुटे। ए गळा घुमाते मकुळा सोबेले। काळे रो वासना गोळ गोळ का। अन सोने सरी गोया का। कोनी मोती कराव जा। आवा मेरे है। ते मिठो परमेश्वर नाम रे। ए हातेरे माई मारी विसेरी लोट। हे मोटो मामाजी, हे मोटो मामा भिया मन दे मेलो भेदा। शाबास, शाबास, शाबास। हे वरी दानेन भिया हमारे बेटा। हे सोने सरी गोयना लाडका। कड कोनी मोदी कना वजा। हे मिठो बोलन हमारे पास, हमारे मोटो मामा बालचंद नरसिंग पवार। हा बा। एनु सामुची 20 रुपया भेट इथं दादा। धन्यवाद। धन्यवाद। मार मोटो मामा कच्ची लेट भेट दिनो। हा नी। येर मुलं धन्यवाद। खरोखर। आपण एक हातीशी दिनो। हा नी। भगवान जे कोण हजारो हातीशी देव, हजारो हातीशी देव। आता मारो किनो पडरो छ। काई? की रमेश महाराजेन मारो जे भजन हेव। हा। अत्र अत्र बोलत हेव तर। हो तरी। की माफी मागू छी रमेश महाराज, कारण की का? काई? तू केरो तो तार मामा नामा काम सकत आहे, डेअरिंग करू छे। तर तार तांडे में चार सवा हो रे मी नाम। हा नी। मग तर तुला आता जर ऐकून तो शपलच कोण घेतो म्हणा? बाता मार देतो रो। मग फक्त तो के नाही तो रमेश महाराज, की एक वात चुकीर बोलो करतानी। हमारा से धंधा छे नी। तू आहे ती सवाल आहे कोण दोन बोला कोणी आम? बोला कोणी आम? करतानी के येतं दादा? काई? कोण तो हाक मारू रे देवा। मारी दे देवा रे देवा। जगद्गुरु सेवालाल भगवान। बोलो जगदम्बे माई की। बोलो हनुमान महाराज की जय। तो धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। हा भाई। मारो भजन विनोद मान दो छो। केंद्री केर तो मासा बोलेरो, उ डोकरा।